तो सासा ला। हमर सासा कथस? हाँ, हाँ। मैं घर में एक दिन नहात रहेंव माँ। नहात रहेंव। नहाए बर तो नहा डरेंव। नहा डरेंव। अब बात गिरिस या। बात गिरिस। हाँ? हाँ बेटी। हमर सास ला कथों। कैसे हो? हाँ? हाँ? मैं घर के नवा नवा बहू या। ना घर के नदिया देखे हों, ना गाँव के तरिया देखे हों। सही बात है बेटी। जान माँ, टप कांस के ला दे बेटी। हाँ, हाँ, हाँ। धरिस टप ला मुड़ी में हमर सास ला। हाँ बेटी। तरिया के। बने करे बेटी, बने करे। ये तरिया के बात ला केहेस बेटी। हाँ वो। महूँ एक दिन नदिया में नहाय ल गे रहेंव। हाँ? त तोर काकी ह संघर गे बेटी। काकी ह? तोर काकी ह। हाँ वो। ए कसे नंगत झगड़ा। हाँ भैया। आई, ये मैं सुने त सही बात हे बेटी। का बात? आई घर में तोर देवर हे। सही बात ला सुने हा। हाँ, तोर देवर ला सग देवर ना। बहुत सही बात हे माँ। अभी कैसन बात हे बता। एक दिन कचरा फेंके बर चल दे। अच्छा, चल दे। हाँ, हाँ। त मोर दुर्गा दीदी संघर गे। आई, आई, दुर्गा हो। दुर्गा दीदी, हाँ। आई, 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 आई। का बोल कथे? कैसे हो? कस फलानी? हाँ हो। तोर देवर ला सग देवर होही का तो? सही बात हे बेटी। अभी नहीं जानो माँ। हाँ, हाँ, हो। हाँ दीदी केहेंव। आई, कैसे हो? त ओ हमला बताइस हे। हाँ हो। हमर सास ससुर मन नहीं हे। हाँ, हाँ। राजिम के पुन्नी मेला गे। आई, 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 आई। अभनपुर वाले। अभनपुर वाले राजिम। आई, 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 बने, बने हो। त कोन अभागिन कोन दुष्टिन, हाँ? हाँ बेटी। वो लइका जनम दे के ना। हाँ, हाँ। पचरी फेंक के चल दे रिहिस या। आई, आई, पचरी में वो। पचरी में? हाँ, हाँ। तेला दया मर के हमर सास भैंसी, हाँ? हाँ हो। घर में लाहे वो। आई, आई, आई। वहाँ राजिम के हरे वो। राजिम के घर में लाहे। के हरे के तोर संग काकी संग झगड़ा बेटी। ये बात के बात होथे बेटी। हाँ, हाँ। ये बर बिहाव करके मैं तोला बइठ गेंव। हाँ। तब वो दिन में तोर सास ससुर तोर देवर के बर बिहाव कर दे। करिया। तहन घर में तुमन देरानी जेठानी संघर जाहू। हाँ। तहन का करबे बेटी? घर में देरानी जेठानी संघरबे ना, तहन थारी ह तक भदा भदा। घर में चार ठन बर्तन रही। हाँ हो। आपस में टकराबेच करही। उही ल बार सोचथों बेटी। यदि तुहर चीज, हाँ, माँ। दू बटोटन के से। ये दू बंटवारा के डर रहा था। हाँ बेटी। त अतिक बार दुनिया में हाँ। भाई बंटवारा। दिमाग कर करके तोर बर बिहाव करे हों, त दू बंटवारा के की करे चलता रे? ओ पूरा जायदाद ला देखे जी खावे कहीं करे, हाँ? त ते मोला दिमाग देथस? हाँ? पति कथे बेटा जादा के झन खाबे कथा। त तो दामाद मन हे। हाँ, हाँ। हमर देवर ला ननपन ले रखे हे। रखे हे। कल बंटवारा नहीं देबो। हाँ, हाँ। त हीरापुर के सियान मन का कही? का कही? आई, देख तो पर के लइका ला हे। हाँ, हाँ। अउ पर ला, पर के। चकरी। का? सियान मन ला कथा। हाँ, वो। तोर का जाए पहले मेरे से बात करे। बात के बात होथे बेटी। हाँ, हाँ। ये मैं बात बोलहूँ बेटी। जाबे ओ घर में ते नमूना कर दे। कैसे? आई बेटी, ये बात करबे ना, हाँ, त वो। दरवाजा मन के भी काम। पहले मोला 1 मिनट पहले बता, अब इन घर में कौन कौन हे टूरी? घर में कैसे? हाँ बेटी। घर में मोर देवर बाबू हवे। ये तोर देवर बस हे टूरी? हवे। अच्छा, तोर सास ससुर कहाँ चली तब? ओमन तो बड़ हो गे। मामा ससुर घर गे वो। आई, आई, अब दमान गे हे? ना। ये सही। हाँ? बन गे बेटी, बन गे। हाँ, वो। ये मैं बात तो दिमाग देथों बेटी। हाँ। जाबे ओ घर में नमूना करबे। कैसे? तब बेटे दूध के खीर भात खाबे। कैसे करूँ? अभी तोर घर में तोर देवर हे बेटी। तोर देवर के बारे सुन बेटी। ऐसे करबे बेटी। हाँ, हाँ। अब अचानक के दमांद आगे। हाँ भैया। अउ ओकर कान ला फट मार। अब ओकर होए के बाद बेटी, बारी हे तोर सास ससुर के। तोर सास ससुर ले बता माँ। ऐसे करूँ? ऐसे करबे बेटी। हाँ। अब अचानक के दमांद आगे। हाँ, हाँ। तब ओकर कान ला ऐसे भरे, भरे, ऐसे भरे, भरे, जैसे बंदूक से निकले गोली। अब ये मुंह से निकले गोली। हाँ? तोर कोई गठन बात में मानू नहीं। हाँ, वो। तो घर में ना मान। मोर बात ला मानते बेटी। ये सब मना बन। हाँ? हाँ? मोर देवर बाबू खेत डाले आत होही। हाँ, वो। तो खाना बना देबे के? जा तो बा खाना बना। आई, हाँ, बेटी। बन गे होही, ते देतेस कहत रहेंव भौजी। काला कथस या? हाँ। खाना तो मैं बना डरे हँव। ले देवर बाबू, ते हाथ धो के आ या, तोर आते ना, मैं खाना के थाली लगात हँव या। हाँ भौजी। आई, ये ते का करथस देवर बाबू? खाना खाए बर बइठत हँव भौजी। खाना खाए बर बइठत हँव कथस? हाँ भौजी। अभी बइठथस? हमन भुइयाँच में बइठ के खाथन भौजी। अच्छा? हाँ भौजी। का हाथ लगा अतिक बड़ संपत्ति के तुमन मालिक? अउ तुमन भुइयाँ बइठ के खाहू? हाँ भौजी। ये बात तुमन ला शोभा नइ दे। ते हा ना देवर बाबू? हाँ भौजी। कुर्सी में बइठ के खातेस या? चल, कोई बात नहीं भौजी। बइठ देवर बाबू। हाँ। ए ले खाना या। हाँ भौजी। सुनत हस देवर बाबू? हाँ भौजी। जे घर में माँ बाबूजी मन रहिथे ना, हाँ। ओकरे घर में रहिले, हाँ। घर में कतना रौनक रहिथे ना। हाँ भौजी। जब ले माँ बाबूजी मन घर गिसे, हाँ। जब ले माँ बाबूजी मन गाँव गे ना, तब ले घर के रौनक त पूरा छिन से गे या। भौजी, घर में सियान मन रहिथे ना भौजी, ते घर ह गदगद होथे भौजी। हाँ भैया। हाँ भौजी। देवर बाबू, अउ हाँ? जब तहूँ खेत डाहन चल देथस ना, हाँ भौजी। ते जब तू खेत डाहन चल देथस, त तोर खेत के जाए बिना ना, मोला बिल्कुल चैन नइ पड़े या। भौजी, ते बोलथस ते घर बहुत सुन्ना लगथे कथे भौजी। अब्बड़ सुन्ना लगथे देवर बाबू। भौजी, घर में बढ़िया टीवी हे, टीवी ला बढ़िया चालू करे कर, ओला देखत रहे कर भौजी। घर में बढ़िया मोबाइल हे, भैया कर फोन लगाए कर, तोर माँ कर फोन लगाए कर। अच्छा। यहाँ तक से तोर बहिनी मन तक फोन लगाए कर ना भौजी। टीवी चला के देख भैया। हाँ। अपन मन के सुख दुख ला बांटे बर कोई तो होना चाहिए ना। हाँ भौजी। देवर बाबू। हाँ भौजी। ये तोर भौजी तोर बर खाना बनाए हे। हाँ। तोला मिठात तो हवे ना या? भौजी, ये खाना बहुत अच्छा लगत हे भौजी। अच्छा। हाँ भौजी। सुनत हस देवर बाबू? हाँ। ये तोर भौजी तोला एक ठन सवाल पूछही, तेकर जवाब देबे का या? भौजी, ते तो मोर महतारी के समान अस वो। एक बात नहीं, 50 बात ला बोल भौजी, बिल्कुल माने बर तैयार हँव या। मानबे ना? हाँ भौजी। मैं ये कहत हँव देवर बाबू। हाँ। कि ये घर में तेहा काकर परसादी में रथस का? ते बोलथस ये घर में काकर परसादी रथस के? हाँ देवर बाबू। भौजी, ये घर में ना मोर माँ, मोर बाबूजी के परसादी में रथँव भौजी। अउ ना भौजी, मोर भैया अउ तोर परसादी में रथँव भौजी। अच्छा, तोर भैया अउ मोर परसादी में कथस ना? हाँ भौजी। त अपन भौजी के एक ठन बात मानबे का या? ते तो मोर महतारी के समान अस वो। एक बात नहीं, 10 बात ल बता भौजी, बिल्कुल माने बर तैयार हँव। मानबे ना? हाँ भौजी। ते तो जानत हस देवर बाबू। हाँ। ये तो घर में मोला 2 दिन नइ होय रिहिसे। अउ तोर भैया मोला छोड़ के कहाँ चल दिस? नौकरी में चल दिस ना? हाँ भौजी। ते दिन ले देवर बाबू, जे घर में मैं नइ हँव, तोला देख के रथँव या। भौजी, ये बात ला बोले से पहिली तोर जिभिया काबर निकर जाय भौजी? मैं सही कहत हँव या। नहीं भौजी। जब ले तोला ये घर में देखे हँव ना, मोला अइसे लगथे, जइसे मोला तोर से प्यार हो गे। भौजी, हाँ? ते बोलतेस मोर तबीयत खराब हे कि बोलतेस भौजी। अच्छा? त मैं डॉक्टर ला बुलाय बर चल देतेंव। हाँ भैया। घर में कहीं सामान हे नहीं लेके ना भौजी, ते घर में सामान ला लान देतेंव। अरे तोला चुन्नू भट्टू। अच्छा? तेहा कथस, घर में राशन सामान नइ रतिस, त दुकान ले लाके भर देतेंव कथस ना? हाँ भौजी। फेर मोर मन ला कोन भरही या? मान जा देवर बाबू। नहीं मानँव भौजी। मान जा, मान जा। देवर बाबू। हाँ भौजी। तोर भैया के बाद ना मोर ये घर में सिर्फ दो अधिकार हे। ये बात ल नहीं मानो भौजी। भौजी। काबर? पर धन पत्थर जान के, पर स्त्री मातु समान। अच्छा? इतने में तो हरि न मिले तुलसीदास। ये दई, तुम्हारा मालिक के बात न करथस का? हाँ भौजी। रामायण में तो घलो लिखा हे, तोर जैसे पुरुष न मोर जैसे। भौजी, ये बात ला बिल्कुल नहीं मानो भौजी। भौजी, पर नारी अति सुंदरी, मत लगाओ, रावण के 10 शीश कटे दो सत नारी के संग। अच्छा, तें हा बड़े बड़े ऋषि मुनि ज्ञानी मन के बात ला करथस। हाँ भौजी। बड़े बड़े ऋषि मुनि ज्ञानी मन ह तो नारी के आगू में झुक गे। भला तें कोन से एक बात तो मान जा या। नहीं भौजी, महूँ सत्य के रास्ता में चलने वाला इंसान हूँ भौजी। भौजी, रघुकुल रीति सदा चले आई। अरे रघुकुल रीति सदा चले आई, प्राण जाई पर वचन नहीं जाई भौजी। ये बात ला बिल्कुल नहीं मानो भौजी। अच्छा, अतका वचन कर दे वाली बात करथस? हाँ भौजी। तब ये नाजुक बात नहीं मान सकता। नहीं मानो भौजी। काबर? ये बात ला बिल्कुल नहीं मानो भौजी। अच्छा देवर बाबू, अगर तें मोर बात ला मान जबे ना, त एमा फायदा तोरेच हे। नहीं भौजी। काबर कि अगर तें मोर बात ला मान जबे ना, त अतका बड़ संपत्ति के तोला मालिक बना दूहूँ या। नहीं भौजी। अउ अगर कहीं तें मोर बात ला नहीं मानबे ना, ये बस्ती में दर दर ठोकर खा के भीख नहीं मांगा दूहूँ। मोरो नाम शांति नहीं वो। नहीं भौजी, चाहे क्यों ना मोला दर दर के ठोकर खाना पड़े भौजी, पर ये बात ला बिल्कुल नहीं मानो भौजी। अच्छा, एक आखिरी घांव सोच ले देवर बाबू। नहीं भौजी। नहीं मानो? नहीं मानो भौजी। मैं जान डरेंव या, मोर बात ला काबर नहीं मानत हस तेला। तोला अपन भैया के डर होही ना कि भैया आही त मोर बारे में का सोचही। तोर भैया के चिंता बिल्कुल झन कर देवर बाबू। नहीं भौजी, ये बात भैया नहीं मानो। तोर भैया हा मोर इशारा में नाचथे या। नहीं भौजी, ये बात ला बिल्कुल नहीं मानो भौजी। नहीं मानस ना? हाँ, नहीं मानो भौजी। पक्का नहीं मानस ना? हाँ, नहीं मानो भौजी। ठीक हे या, आन धर तोर भैया ला नौकरी दे। अइसे शिकायत करहूँ, अगर तोला घर से धक्का मार के निकाल दिही ना, मोर नाम वइसे भी घर के मालकिन तो मैं होथों ना। का हक हे तोरे घर में? तोला तो मोर सास ससुर मन राजिम के बच्चों का भुला गे देवर बाबू अपन गरीबी के दिन ला। इही ला तो कथे या, अगर तें मेचका उठा के सोना के पत्थर ना, तो छलांग कहाँ लगही? वइसने तोरो हाल हे। तोला तोर भौजी अमीर होय के अतका मौका देथे, तेला तो ठुकराथस या। भौजी, चाहे ये धरती क्यों ना आकाश में चले जाए, और आकाश क्यों ना धरती में आ जा भौजी, हाँ? फिर भी ये तोर बात ला बिल्कुल पक्का तें मोर नहीं हो सकस ना? ठीक हे देवर बाबू, अगर तें अपन भौजी शांति के नहीं हो सकस ना, ते घर में रह के तोला कोई हक नहीं हो। अभी के अभी ये घर से अउ मोर दिल से निकल। बाद घर जाथों, त मोर माँ अउ बाबूजी मोला देखही ना, त खुशी में झूम उठही। अरे मोर भाई रुपेश, अरे ओकर का कहना, अरे मोर भाई आगे कहिके नाच उठही। अउ मोर शांति, अरे तो ओकर का कहना, कसम से घर। अरे, घर के ओर रोए के आवाज आथे। अच्छा, लगथे शांति रोवत। अरे रोही काबर नहीं, काबर कि ओला अपन साथ नहीं मिलत होही ना, ओकरे सेती रोवत हे, जाके देखना चाहिए। अरे, ये तो सच में रोवत हे। शांति, ते काबर रोवत हे? अरे बाप रे, 440 वाट के झटका। शांति, ते काबर रोवत हस जी? ते तो जानत हस या। हाँ, मैं सबले जानत हूँ। तोला अपन साथ नहीं लेगे, ओकरे सेती रोवत हस ना? मैं ओकर सेती नहीं रोवत हूँ। त काबर रोवत हस? ते मोला ये बता या। हाँ। ये घर में मोला तोर बर लाय हस। हाँ। कि तोर छोटे भाई रुपेश बर? ए, शांति! अरे का बोले खुश हो सके बस? अरे इतना कुछ बोले भाई, तो चुल्लू भर पानी डूब के काबर नहीं मर गए? मैं सही कहत हूँ। अरे का सही कहत हस? जैसे ते मोला छोड़ के नौकरी में गे हस ना। हाँ। तोर छोटे भाई रुपेश आया। हाँ। मोला गलत नहीं है। ए, शांति! अरे का बोले तो कुछ होश में बस। अरे ते कुछ बोल पड़ी, तू सीधा करके कब ये गिर गए? अरे हट। मैं सही कहा। अरे का सही कहत हस? जब मैं गली डहर पानी भरे बर जाथों ना, हाँ। तोर भाई मोर पीछे पीछे आथे। ए, शांति! अरे काकर बारे में का बोलत हस, कुछ होश में आवत हे? लक्ष्मण जैसे मोर छोटे भाई रुपेश, ओकर बारे में कैसे बोलत हस? अरे छी, तोला तो कहीं जाके मर जाना चाहिए। जब मैं बाड़ी तरफ लकड़ी बर जाथों ना, हाँ। तोर भाई मोर रास्ता पर। ए शांति, तोला बार बार चेतात हों, मोर भाई रुपेश के बारे में ऐसे मत बोल। अरे मोर भाई रुपेश मैं अच्छा जानत हों। अरे जैसे खाना मैं खात हों, वैसे ओला खिलात हों। अरे जहाँ जहाँ मैं गे हों, वहाँ ओला लेगे हों। अरे जैसे कपड़ा मैं पहने हों, वैसे ओला पहनाय हों। अउ मोर भाई बारे तो ऐसे बोलत हस, तू लज्जा हे कि नहीं हे तोला? जे छोटे भाई ऊपर ते अतना विश्वास कर। अरे हाँ, हाँ, बहुत विश्वास हे। तोर भी छोटे भाई रुपेश आया। हाँ। ये तो